हेलो बेस ना भाई। अरे तू ही दर्द तुलसी मेहरारू रहली हम नहीं हो 12 बजे रात के काम वसना सतैलस अपन मेहरारू से मिले खातिर ससुरारी चल दिले। कुचू कुचू अनहरिया रात रहे। हां जी कुचू कुचू भादो के महीना रहे। नदी के पानी के कोर हिलोर मारता तलफल भइल बा। रात के मलाह मिली है। मलाह ना मिलल मुर्दा के नाव समझ के पार हो गइले। ससुरारी गइले मेन दरवाजा बंद बा। सांप के रसरी समझ के तुलसीदास पार हो गइले। मेहरारू भी गइले। आए हाय मेहरारू कल के आए हाय हाय नसवर शरीर के पावे खातिर इतना जतन कइलो। अरे जा तनिका आराम से नह लगैत हां सागर से तर जइतो। तुलसीदास मेहरारू के बात सुन के वही समय चल दिले। आ चल दिले कहवा काशी नगरी बनारस में। राम से नह लगैले यही माई के दया भइल। रामचरितमानस के वर्णन कर दे। ये महतारी तू कहां बाड़ू ए रोज हमनी तहार गीत गावत आ तू आवत नहीं। तू ही दर्द बेटा रत्नाकर कहनी तो नौजवान भाई का देनी ना समझत हो। रत्नाकर कहल गई वाल्मीकि जी के। जो संस्कृत में रामायण के लिखल भैया के तरफ से हजारों हजार रुपया का पुरस्कार। उल्टा नाम जपे जग जाना उल्टा नाम जपे जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना ब्राह्मण न ब्रह्म समाना। राम ना कहे आवे कहे लोग के कह राम राम तो कहे कि मारो काटो कह राम राम तो कहे कि मारो मारो कि ना राम राम कहो। आ उल्टा नाम जप के आ वाल्मीकि कवि हो गए। आ हमने रोज महतारी तहरा के बोलावत नहीं तू आवत नहीं कहू एकर मतलब कि अभी हमरा में कमी बा। अरे तू ही तारे तुलसी
यही सेटिंग है, यही ब्रेक है। ये हो लेकिन लास्ट हमें कहता है महतारी अरे बेटे हो चले अरे बेटे हो तोहरे नैया पकड़वा मुझे भाई मैया हो अरे आज Thank you.